के गोनई गाइले तालो के कमल बास फैले को तरे तो गाय पे करा से फुलावना जाने ले रात भर आधा हवा भर के पुचकाई ले हने तो हने बिगबो हने पुचकाई में हने मूड बिगड़ी दोनों वर्ष बाद भक्त भड़क जीव कभी पूर्वी में ना एक गुण देखोले ना डबल दुगुन ना सिंगल दुगुन हो गए लेके तल पूर्वी चले ले वो गायत्री ढोल के रामायण के गायकी के पूर्वी दिखाओ तो एक ठाट में उठल अब वही पर बन हो जाए चौगुन लगा के एक गुण चाहिए पहले पूर्वी में दो गुण चाहिए जन भरत शर्मा को हमके साड़ी चाहिए वो में 100 एक गुण दो गुण चौगुन अगला ब्यास बने एगो स्वरलिपि करे नहीं अरे कहिए तक कहता तना के डरना डरना आता नहीं सरकार हई हो है हो हई हो है हो हई हो है हो कारे हो हई हो है हो कारे यो हुए हो छुआ जे है कल जो है लगभग होवे खातिर यो हुए हो पीठ लगला सब तो देह में उहे हवे तने पर ध्यान दे विशेष भारत शर्मा जी एगो चीज कहलर ले तो हम कहीं कहीं कहिले हमरा आज ले ऊपर जवाब के हुना दी वो शेरवा के खाली लोइया के छम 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 पति प्रेमी के तरसावत जलादार होइनु रामाशंकर जी भर तसला भात बनल बाटे तो चेक करे खातिर उलाट के देखबो कि भइल बा कि ना अभी एगो टोले बा रात भर सुनल जरूरी ना हो एगो स्वरलिपि एगो गीत में जान जेबो के कैसन हो एही जिला के गुड्डू साहनी रहले मेहनी वाला डेरा वो लोग का से रामायण महाभारत ना जानस नहीं लेकिन लॉय से मेहनी वाला डेरा लो मर गइले आज ले प्रमोद प्रेमी उनकर गीत गा के मार्केट में बा हम गोला ने उनकर गाना है मन बिगाड़ देले मारू चुमा दे के 15 साल पुराना हम गोनी संजय एक्सप्रेस गौले लक्ष्मणो गौले कई दू जना गावलो तो बलियार में रहे छपरा थोड़ा बहुत हम गोनी तो पूरी भोजपुरी समाज में चल गइल विदेशों ले गइल बा ये जैसा रहेला रामाशंकर कहल जाला हमारा तारा बाउर कहला से भरत शर्मा बाउर ना हो जाए ना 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 पूर्वी गौल बड़े को पूर्वी तरह पहले सुनाई तो कम से कम पूर्वियों निर्गुण के इज्जत रहे तो पूर्विया में मौगाई मत ढूका बोलो ओकरा के भगवान के विरह में चले दलो मात्र ओकरा बाद आओ तले आ जाता रहे